जे नारेर फेरी भजन बोलू जु म 10 वारे आंगेर भजन पूर्ण। हा। एकच कोनी। हा, हा। एक फेरी पूर्ण। हा, वा। किती होटो आहे बघ। हा। हा। होटो लागला। होटो लागला। हवे लागले। हा। वा, वा। नगडी एक झाले, नगडी गेले रे। नगडी एक झाले, नगडी गेले रे। नगडी एक झाले, नगडी गेले रे। नवगडी एक झाले। हा। नऊ एक एक, नऊ दुवा। वा। हे एक वेगेन पण आंग निघाले तसे सामू। हा। नगडी एक झाले, नगडी गेले। नगडी एक झाले, नगडी गेले। गावा हिंडे रानो राणी। वा। त्याला बांधून आणा कोणी। शाबास। मग नऊ दहा एक झाले, एक झाले। गावा हिंडे रानो राणी। वा। कुण छ हिंडेवाळो? कोण? येन बांधेवाळो कुण छ? छ। नगडी एक झाले। 10, 11 एक झाले। वा। हे 12व्याच्या घरी गेले। हा। हे 12 गड्याचा खेळ झाले, खेळ। झाले। वाटेत कोण भेटले? कोण साथीदार गेले? ते रस्त्याने लागिले। वा। वाटेत कोण कोण भेटले? हा। कोण साक्षीदार केले, साक्षीदार? केले। नगडी एक झाले। 13व्याचा मेळ कोण लागले? आहा। डावा डाव रंगुनी गेले। वा, वा, वा। अहो, अहो। गुरु देवीदासाने पाहिले। हा। ते डाव्या घरी गेले, डाव्या घरी। गेले। भटकत फिर रहा वन में, भगवान है तेरे साथ में। हाँ। 10वें माल में भगवान ने इसकी चाबी क्यों लेती आई नहीं? शाबाश। 10वें माल में भगवान ने इसकी चाबी क्यों लेती आती नहीं? हाँ। कौन दरवाजा अंदर घुसते? वाह। भगवान अंगत से लगा। हाँ। वर छेनी, वर। हा, हा, नाका पुढे वारा माता से अंगुली 12 गज घेऊन माघारा आत घाल। वा। तो नाकेरा 12 अंगण श्वास चालच। हा। योग अभ्यास कमी कमी तो। वा। एक अंगण जीव गेलो, श्वास हे आकर्षण करते, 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 करते। हा। नाकेर माहित सांगा। आकर्षण करते, करते। पण एक अंगण जिंके बापेर काही गुण प्राप्त होत। काही होत। दुसरा अंगण जिंके पण काही प्राप्त होत। वा। जेरमा एक एक सद्गुण आठेरच। हा। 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 हे क्रिया करणू लागत, करणू। लागे। दशद्वारे तरी एवढा हडकारच। वा। वर पोकळ हडकच। हा। वंदी सुराकरच। हा। वंदी सुराक। हा। आवच। हा। हेत उतरच। वा। हो। हो। हेत उतरच। आव। हेट उतरच। हा। उठेती इरे आवच। हा। एवढी याडी रे, जो नाडी छ बाहेरची नाडी, हा। कोण टच छू। वा। ओवडीती रेत आवच। हा। हो। हा। हे, हा। जनमू भोग वच। वा, वा। एवढी गर्भकोठडी छोड, गर्भकोठडीमा छोडेच। गाडी का झाले। जना 32 किलो अन्न खावाचा। हा। जना 40 थेंब लोई वच। शाबास। 40 थेंब। 32 किलो अन्न। हा। 40 थेंब। ओरमाई शुक्र जंतु। हा। शुक्र जंतु कतरा? हा। एक महिना पकड। हा। हा, हालच संख्या थोडं। हा। तो हाई मंथन छ मंथन। मंथन। जसं आपण भांड्यावर दूध तपावाचा। हा। ओरमाई घी कतरा निकळच? कमी निकळच नी। हा। आणि अन्न ज्यादा खावाचा, ओर लोही कमी वच, ओर लोही धातू कतरी वच, हानू कच। हा। हा, ओर धातू कतरी वच। वा। वच। हा। आणि ओर संतेर धोरण वेते, धोरण। वेते। चढ गयो रे माया मेरो घाटा। हा, माया मेरो घाटा। चढ गयो रे माया मेरो घाटा। माया मेरो घाटा। चढ गयो रे, चढ गयो रे माया मेरो घाटा। माया मेरो घाटा। चढ गयो रे। चढ गयो रे मा आगमेरो घाट। आगमेरो घाट चढ गयो रे। वा, वा, वा। हा, हा, चढ गयो रे मा आगमेरो घाट। हा, आगमेरो घाट चढ गयो रे, चढ गयो रे मा आगमेरो घाट। हा, आगमेरो घाट चढ गयो रे। मूल द्वार से खेचो पवन। वा। उल्टा पंथ चलावे। आहा। उलटो मार्ग छ। हो, हा। उलटो मार्ग छ। हा। आणि वो शक्ती वठाडून जाणू लागे छ, जाणू लागे छ। 12,000 हुटडा। काई? 12,000 हुटडा। हुटडा काई? हा, हुट, हुट। मग दुसरोच केतो तो। 12,000 हुटडा चढरे टेकडीरे घन। हा। चढता चढता चले गे हुटडा एक मालकेर खेतेमा। वा, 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 वा। हो, ये 1200 छ, 1200। हा। हुटडा। 1200 छ। ये मालकेर खेतेमा चले गे। हा। हा। हो। हा। आणि एक समेळी आहे। हा। गटरी उठाई लेगी। उठाई ना। समेळी। उठाई। हा। एन पाच पंचेर कच, अब काय वाला यूट्यूब साथ। हा। पंच प्राणेर घार साई। वा। गटरी वटान उठे चले, उठा। चले गे। सदगुरु छ, सदगुरु। सदगुरु छ। आत्मा छ। हा। अरे, यूट्यूब पे मजा आली सिनेमा ते। हा, हा, चढ गए रे। सुने शिखर चढ जावे, सुने शिखर चढ जावे। सासी मंडळ में या। सासी मंडळ में अमृत टपके। वा, वा। पीकर प्यास मिटावे। शाबास। वत पाटी पाणी चले। वत अमृत धारा रच। हा। जना वोर भूक हटच, भूक हटच। रमण गुंफा मा जाकर भैया। भ्रमर गुंफा मा जाकर भई, वाह। सुरता सेज बिछाई। शाबास। सुरता सेज बिछाई। हा। भ्रमर गुंफाती आंग पास करन जाऊ ना आपण। कोण जायरो? पब्लिक भ्रमर गुंफाती आंग कोण जायरो? हा। मा यार फाटा छे नी? का हानू तो चले जा, सरळ तो खरोज फरे थोडाच। हा। कारण संत केगे, संत केगे। कोण्या कारणाशी सांगावं धडकरी। वा। घरातून केव्हा बाहेर निघाले, संग घेतले कोण? हा। हल्ली ती वस्तू कोठे ठेवली, गमावली की सांग मज। वा रे। वस्तूचे कारण लागेल जेव्हा, हा। कोठे पाहू तेव्हा काही कळेना। वा, वा। का म्हणे वस्तू आहे का नाही सांग लवलाई गुरु। वा। वस्तू गमागी छ। हा। आणि ये असे मार्गे तो लाभ जावच। पण घरातून केव्हा बाहेर निघाले की लागू? केव्हा निघाले? सोमवारी निघाले, मंगळवारी निघाले, बुधवारी निघाले। आज आम्ही तारीख रे, 4 तारीख। वा। आमंत्रण। हा। ऊपर हजर वेणो लागेल। हा नी। जे माहिती करा निघतो। पण काय फुकट थोडी आहे तो हजर वे। आप शिवा को हिंदो, दशेद्वारे हिंदो। आंग बोले योजना आहे। दशेद्वारे जर हिंदो। हा। वन वन पावणे द्वार छ। वा। वत जावं झोका हाय नाही, दशेद्वारे ना। हा। हा, वर छे नी, वर। छे। सर्व साधू संत केगे, साधू संत केगे। हा, चढ गयो रे माया। बाहेर निघाले, संग घेतले कोण? हा। मी माग गणपती भेटिले। वा। निरोप सांगले तुम्हा लागे। हा। पूर्वेला आलो। वा। पश्चिमेशी चाललो। उत्तरेशी राहिलो आणि पुढे भेटले आत्मा विभोर। वा। एकनाथ मध्ये दत्ताच्या कृपाने सांगितलं हा प्रसाद। वा। जो चार दिशाच प्यारे भाईयो, हा। हे माहिती नाथ महाराज केरोच। हा। उत्तरेशी आहे। उत्तर दिशा जावं लागत। ब्रह्मांडेम चढ जाय पा। हा। भीष्माचार्य मालम छे मरण कत छ। कत कुणसे दिशान मरो। हा, वो दिशान जावं लागे, वो दिशान जावं लागे। हा, साधू संत केगे, साधू संत केगे। करण उंदुर महिमा गावा, महिमा। गाए। हा, सर्वत करम की धुनी लगावे। आसो नातो हमेन वखारे दया। वाह। कोनी का? हा। तार हातेन जगेरी सत्ता दयाळा नातो हमेन वता। वता। हो। हा। वता उभे ना। केन गाळी देणं तो समग्र बोलून केली। अरे ब्रह्म विष्णु महेश। वाह। परब्रह्म। हा। इंदुर जो विस्तार छे। हा। इंदुर जो विस्तार, ब्रह्मेर बी, विष्णु इजणीन काई केवा, महादेवेन काई केवा, परब्रह्मेर काई केवा। वाह। कारण तो जातीरी जाती लागी, सासरी सासरी लागी। हा। अरे, असो प्रश्न लागो, आ करता बाण आणो, हजार वाते डुबेप जारी छ। हा। हजार वाते डुबेप जारी छ। वा। आज ती डोया नावाले, लागे। बुद्धस्थानेर माई गणपती शक्ती डाकिनी रच। हा। 600 जप करच, चार मातृका रच। लिंगस्थानेर माई ब्रह्म रच, ओत छो मातृका रच, हा। सावित्री रच। वा, वा। जप 6000 करच। हा। साठी जागेर खूप। हा। आता ती डोया नावा। थकाशिया चराई गाई। वाह। आई वेगी पेल नवल पेल। नवेल। बाला उभो रोग। हा, हा। अशा प्रकारे ती बैल घरी गोणी, बैल दारी गोणी घरी। वा। ह्या कतरा खाली ती। हा, बरं। हा, असे कबीरदास महाराज केन चले गो, केन? चले गो। निराकार बाबा रे रोजा रे। निराकारामध्ये होता झाड। वा। त्याचे नाव होते वड। हा। साळुंकीने खोपा घातला कोणत्या टांगीवर? शाबास। निराकार बाबा रे रोजा। दुसरा हंडा फोडता 16 बैल निघाले। हा। 12 बैल गुपित झाले, चार बैल अवताला चालले, अवताला। चालले। चौथा हंडा फोडता स्त्री पुरुष निघाले, एकमेकाशी भक्षूनी गेले। हा। गर्भ राहिला कोणाच्या पोटी? वा। गर्भ राहिला कोणाच्या पोटी? वा। चार मुखाचा पुत्र जन्मला जगजेठी। हा। पहिल्या मुखात गिळले कोण? गिळले। कोण? आज